चार धमनी वाला टूरा, पाछू काबर आवत हस। हेलो। हाँ भाटो, जय राम निपोर। कौन है बे? जय राम। चल बे, कुछ भी बोलथस। छोड़ ना भाटो, सब चलथे। अउ का काम चलत बता। अब जानत तो हस बे, मोर सब्जी के बिजनेस हे तेला। भाजी पाला बेचई ह कुछ काम हे? छोड़ निपोर ओला। का बोलत हस बे? का वो काम नो हे? अउ ते काय काम कर डरबे, बता तो। मोर बात अलग हे भाटो, मैं कार बनाहूँ कहिके सोचत हँव, उहू ल पानी में चले तइसने वाला। चल बे, रख, अउ आलतू फालतू बात करे बर मोर कर फोन वोन मत लगाए कर। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। लइका से लेकर पूरा सियान, पूरा फेंकू परिवार हे भाई। हाँ ना वो, अउ कतेक देरी करबे? दिमाग खराब करके रख दे। घाम अलग होवत हे। बोले तो हँव का, तैयार होत हँव। हमेशा बस चिल्लाए के आदत हे तोर। अरे कहना क्या चाहते हो? यहाँ का फैशन हे रे? लकड़ी काटे ल जाथन कि वहाँ मेला घूमे ल जाथन? जमाना बदल गे हे, आजकल पोछा झाड़ू करइया मन भी मेकअप करके जाथे। अउ तैं कइसे टोपी लगा के जात हस? अरे, मैं टोपी जरूर लगाए हँव, कोई फैशन बर नहीं लगाए हँव। ले चल जल्दी कर, आ। या, फेर कइसे ओती जात हस वो? त बिना मोबाइल के जाँव, एक कनिक रुक, लेके आ। हे भगवान। हाँ ना वो। धर एला। मोर से ज्यादा ना ताव से झन बात करे कर, नहीं त मैं ताव देखाहाँ ना त धनिया बोआ जाही। ए सती सावित्री, ज्यादा होशियारी मत दिखा। कत्ती कोती जाथस? कत्ती के पेड़ ला काटबे? अरे, ए जग के पेड़ मन चोरी होगे का? आमा पेड़ मन बस दिखत हे। चोरी नी होय हे पगला, सरकार ह कटवा डारे हे। अरे, अब कइसे करबो? चल ओ डहर, बेसरम ला काटबो, बेसरम आदमी कहीं के। अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं? आन फेर एती वो, कइसे? मैं नहीं जाऊँ, मोर साड़ी भीग जाही। अच्छा। भाई गवा, महूँ नहीं जाऊँ ओ पार एके झन, ते नहीं जात हस त। ए पार तो कतका बेसरम हे, आ ना बेसरम। चूतिए हो तुम दोनों। चल लेगत जा, लेगत जा, जल्दी लेगत जा। हाँ तो। चल दई नोनी कर फोन लगाहूँ, अब्बड़ दिन होगे। गोलेमाल, गोलेमाल, जेती देखा ओती हवय गोलेमाल। हेलो। पाँव परत हँव नोनी। खुशी रह भौजी, खुशी रह। का बूता चलत नोनी? बूता तो 12 महीना चलथे भौजी, अभी तो हम गंगरेल बांध घूमे आए। ले बने दई, हमर मन बर तो टाइम नहीं रहाय। तोर भैया के तो इच गोठ खाली हे। हमर इहाँ के वैसन नो हे, जैसन कथों वैसन करथे। अउ तो अउ, कले तो हम डोंगरगढ़ ले घूम के आए हन। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। बने भागमानी वाली हरस या त बने पति मिले। अइसने पानी रितोय हन भौजी, बोइर पेड़ मा, 11 इतवार ले, वो भी उपास रहि के। तभे मतलब फेंकू परिवार कहिथे गा। फेंकत रह, फेंकत रह। हेलो, ले दई रखत हँव, फोटो खींचबे तेला व्हाट्सएप करबे। कैमरा खराब हो गे हे भौजी, फोटो अच्छा नहीं आते, नहीं तो भेजे में का रिहिसे। चल ना वो, अउ कइसन बेर ले फेंकबे ते हैं? ले भौजी, मैं रखत हँव तो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ। त नहीं, सब कोई ला मैं ढिंढोरा पीटों। अब मैं अपन सब रिश्तेदार ला बताऊं कि बेशरम काटे आए हों, अभी बेशरम सब। गजब बेइज्जती है। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? मन इहिच ला गर्मी लगत हे कस, अंदर घुसर गे, अब बोझा ला मोला धरा दी। सही पकड़े हैं। लेडीज पुलिस मारेगा, क्यों मारेगा हमला? हाय दई, बने लागिस। का करत हस गो भाटो? या, तुमन काकर सन आ गेव बे? लिफ्ट मांग के आन गो। अबे जमाना खराब हे, लइका धरइया आहे, अइसे कार करत हो रे? आवन देख लइका धरइया, हमन तो सियान धरइया हरन। अरे नानचन हस, जादा हंसी मजाक मत करे कर। त हंसी मजाक नहीं करबे भाटो? दुनों झने के हाल हव तुमन हवो। ए बात ल समझव, तुमन अभी बचपन के हव। मगर दिल ह 55 के हे, समझे भाटो? हे प्रभु! चल बे, अब आ गे हो त इसे घर डाहन चलो। तोर बहिनी हवय कि नहीं? हे भगवान, क्या जुल्म है। चल बे, गाँव के हे, वो काय करे रहे? भई गे त जात हन, का मजा आय। अरे कालू, अरे बॉडीगार्ड। तोरे माया ला थोकिन मैं पा लेतेंव राजा। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। पानी ला तो एक गिलास, जोर से प्यास लगत हे। रुक तो, पापा के फोन आए हे, काय कहत हे सुनन दे। काय कही? फेंकही लंबा लंबा। हेलो, हाँ पापा, पाँव परत। ये बड़ी अच्छी बात कही आप। खुशी रह बेटी, खुशी रह। सब बने बने वो? अब्बड़ दिन होगे लगाए नहीं, कहिके लगाए रहेंव वो। बने करे पापा फोन लगाए का, हम तो सब बने बने हन, तुमन बने बने हवा? हमन सब बने बने हन बेटी, काहीं चीज के तकलीफ नहीं है, सब ऊपर वाला के दया है। काम धाम में जाना नहीं है पापा, दू कौरा खा अउ घर में पड़े रहे। काहे काम में जाबे बेटी, काम तो बहुत कर डरे हन। आज तो हमन हा मैनपाट घूमे ला आए हन। बने करे हस पापा, मैनपाट गे ता। जगह जगह ला घूमत आबे, एक एक जगह झन घूमबे। मैनपाट गे जबरन फेंका। हे प्रभु! एक जगह का घूम के आबो बेटी हमन? हमन तो एक महीना के प्लान जमा के आए हन, घूमत घूमत आबो कहिके। अभी एक ठे गाड़ी में सब खाए पिए के सामान अउ कपड़ा लत्ता हे, अउ एक ठे गाड़ी में सबे झन जोरा के आए हन। अभी लागे रंग रंग के जगह घूमत घूमत आबो। पूरा फेंकू परिवार। चुप रह, ज्यादा गेजर गेजर मत कर, बात करन दे मोला। कैसे तोर आवाज ह हफरे टाइप के लगथे गा? वो का है ना बेटी, अभी चेत पहाड़ में चढ़े हंव, भारी सुग्घर जगह है वो, देखने देखन भावत है, चढ़े तेकर नाम से मोला अभी हफरासी आवत है। त कुल मिला के कतेक झन गे हा पापा? ये टूरी भारी सवाल करथे का? हेलो, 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 इचे टावर नहीं बतात बेटी, कहींच नहीं सुनावत, बाद में लगाहूँ, बाद में। बस, हवा निकल गई। कैसे नहीं सुनावत हे कथे पापा हा? मोला तो ओकर एक एक ठन बात हा सुनावत हे। बे पहले क्या रे? फेंकत हे वो, फेंकत हे। कहाँ मैनपाट गे होही? तैं ना चुप रह, ज्यादा बात मत कर, ठीक है? तोर फेंकई ला नहीं जानत हों का? तोर फेंकई ला तो पूरा छत्तीसगढ़ जानत हे। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। ये क्या साला, खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू? ए, तहूँ दिलवाला, महूँ दिलवाली, वो भी मुंबई की हीरोइन। देखने जाना पड़ेगा, लेकिन वो तो मोला जान नहीं दे। बहाना तो करना पड़ेगा लेकिन। तो करना, परेशान हो गए हम लोग 2.5 साल से। साला का जबरदस्त पिक्चर होही गा, बहुत दिन बाद आए, जाना कैसे चाहिए? मैं जाहूँ तहन यहू जाहूँ कही। साला का किया जाए? रुको जरा, सबर करो। सुन ना। हाँ। जीजा जी के बहुत तबीयत खराब हे, मैं जात हूँ, दीदी के कॉल आ रहिस हे, संझा तक के लहुट आहूँ। ऐसे बात है? हाँ। तुरंत निकल, इसने नहीं जाबे तो कामे जाबे गा? अच्छा, त बैग ला काबर धरे, संझा आहूँ कहात हस त? अरे, त जीजा के ज्यादा तबीयत खराब हे, मर वर गिस त रात रुके ल नहीं पड़ रही, तेकरे ले कपड़ा लत्ता धर के जात हूँ। ठीक, ठीक, ठीक। अच्छा दिमाग, ले, ले, जल्दी निकल, ऐसना बात है तो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। अब मैं जाहूँ, तहूँ दिलवाला, महूँ दिलवाली। अरे पेट के खातिर का करे नहीं पड़े गा। कहाँ बम्बई के हीरोइन ला देखत हस? अपर क्लास में आके बैठ के पिक्चर देखत हे। बंद होही तहन बाहिर में जाके थोकिन मटमटाही जबरदस्ती। अरे कहना क्या चाहते हो? हाँ, हेलो, हाँ समधी, जोहार ले। हाँ, जोहार ले समधी, जोहार ले। बहुत दिन में फोन लगाए समधी, ले दू तीन बार अउ जोहार ले कर ले। का काम चलत समधी? ये दरी बहुत दिन हो गए भाई, घूमे बर नहीं आवत हे। कतेक ला घूमबे समधी? आजे ते अभी आत हन हमन, हाँ। वो मैनपाट, मैहर, भोरमदेव, जम्मे जगह एक महीना घूम के आवत हन हमन। हाँ। अच्छा। त तैं ह नहीं आते समधी हमर घर घूमे ला, तहूँ ला तड़बड़ दिन होगे हमर घर आए नहीं हस। महूँ तो अमेरिका अउ कई जगह घूमत आए हों गा आजे। हाँ, सही बात है समधी। अउ शौक के आगू में काय गा, आय नहीं? हवाई जहाज ह भारी भीड़ रहिस गा, ओकरे सेती प्राइवेट हेलीकॉप्टर करे रहे। त वो साले रोक रोक लिफ्ट मांगे खाली। अरे वाह, जोरदार। त कइसे लागिस समधी हेलीकॉप्टर के सफर ह? हमर गाड़ी बइला सन कहाँ मजा आही गा? खुल्ला बढ़िया हवा लेवत जाथन बढ़िया। हाँ, गाड़ी बइला के मजा ल कहाँ पाबे गा? ओकर तो बाते अलग हे। त के दिन रहे समधी अमेरिका म? अमेरिका ले आवत रहे हों गा, त वो नागालैंड वाला मन ल भेंट डरे, त वो मन चल हमर गांव नागालैंड कथे, ओकर घर चल देंव फेर। ये बाबूराव का स्टाइल है। ए ले बाबू बासी। हाँ। बहुत दिन में फोन लगाए समधी। मतलब कुछ भी। ले त समधी, राखत हंव। ए बहू गरमे गरम पराठा लान दिस गा, जुड़ाही। अब देख रहे हमर घर बहू ला। रोज के रोज दू ठन तीन ठन सब्जी त आय गा। ए दे, पनीर ल बना दे हे, गोभी ल बना दे हे। पनीर के सब्जी रोज रोज नहीं बनाना चाहिए भाई, मोला साले बड़ा असकट लागथे। खाना त महूँ ल खाना हे समधी, आज तो मुर्गा मछली दोनों बने। शौक के सामने का हे, मैं खात हंव। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। अच्छा, ले रखत हंव समधी, महूं खाहूं खाना, तहूं खा भी। ले रखत हंव। अभी मजा आएगा ना भिड़ू। ले बइठ भांचा, खाना के टाइम होगे, भूख घलोक लागत मोला। ले बइठ एक कनी। हाव, हाव। ले खा ले न ममा, खा ले न गा, मोला का हे। अच्छा करे, बिना पानी काम नहीं बने, पानी से सब बने। मोर गांव में सब तीरथ हे हो, हो, हो। मोर गांव में सब तीरथ हे, कहाँ जाबे तैं काशी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। मोर गांव में सब तीरथ हे हो, हो, हो। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। भाई एवं बहनों, मैं नहाकर ये क्या? इसने तो अपन की धड़कन तेज कर दी भिड़ू। ते त अभी मुर्गा अउ मछली दूनों बने काहत रहेस ममा, अउ कइसे पार्ले बिस्कुट ला खावत हस? तोरे ससुर ह ताय गा, वो ह मोला फेंक फेंक के गोठियावे, त महूं ओकर में थोड़े कम हंव। ठीक हे ममा, त कम से कम खाना त बना लेतेस गा। खाना के टाइम हे, 12 बजे हे, अउ बिस्कुट ला खावत हस। कहाँ झंझट करबे भांचा रांधे के? सब्जी लान रे, चावल बना रे, तेकर ले सुभीता ही बिस्कुटे मोला बने लागथे। एक दिन तो आगी फूकत फूकत लुहुंगी धर ले रिहिसे। ले देख बांचे हों। भारी मिस्टेक हो गया सर। अब झंझट कामा नइ रहय मामा, अब दारू ला पीथस त कहाँ कहाँ नइ जास। इहाँ नइ मिलत ते उहाँ जाथस, उहाँ नइ मिलत ते उहाँ जाथस, हैं? उहू तो एक ठन झंझट हे। दारू के बात ला छोड़ भांचा, दारू के नाम से तो तीन कोस चार कोस रेंगत घलोक गे हन हमन। मैं 5 रुपया दारू भट्ठी में दारू मिलत रहिस तब के पियत हंव। दारू भट्ठी तेलीबांधा म रहिस हे। दवाई हरे भांचा, अब मउहा दारू हो गे त वो आयुर्वेदिक दवाई काम करथे ओहर। ले निकलत हंव मामा। ले बइठ ना भांचा, एक आध ठन बिस्कुट तो खा ले गा। नइ खांव, नइ खांव। तिही खा ले भैया, पार्ले बिस्कुट। ये हमर घर बहू हे, ओकर तरिया जगह अतेक भागत रहिस गा, बर्तन ला धो के नइ जा सकतिस, साले मुही ल मांजे ल होगे। का करबे रे भाई, मिही मांजत हंव कभी। अउ नी धोहूं त 12 ठन सुनाही घला। बड़ा मरना हे सारे का। आयो रे माँ। चलो दिन खा घलो नइ दी, बर्तन ला धो के नइ रखे सके अस कहिके। अइसने कहाँ के बा आजकल के बहू मन। है नी? 20 रुपया भैया, 1 किलो चाहिए। हाँ, हाँ। नमस्ता भाजी। अब ये दू झिल्ली उठा लेना। सर, रुक जाओ। ये ज्यादा डाल दीजिए। वीडियो बना के एडिट करे। अच्छा, ही ता इंस्टाग्राम में भी वीडियो बना देते हैं। वीडियो बाजार में देखते हैं, कई बनाते हैं। कटहर, कटहर, कटहर। वाह रे कटहर, वाह रे कटहर, वाह रे कटहर। 40, 40। ए भैया। दिल मोला दे दे, मैं साहू दिल वाला, दिल मोला दे दे, मैं हवं दिल वाला। ए, तू चुप रे, चुप। अंकल जी। मोला कोई दिक्कत नहीं, मैं दरवा च हूँ। मैं पियत हंव 17 साल से। अरे, मुझे चक्कर आने लग गया अब।